अस्सलाम वालेकुम। उम्मीद है कि आप लोग ठीक हैं, खैरियत से हैं। अल्लाह पाक आप लोगों को अपने हिफ्ज़ व मान में रखे। दुआएं हमेशा आपके साथ हैं, सलामत रहें, खुश रहें। अल्लाह पाक आपके बच्चों पर आपका साया कायम रखे और आपके वालिदैन का साया भी आप पर कायम रखे। चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, बेल आइकन को भी प्रेस करें और ज़्यादा से ज़्यादा व्हाट्सएप ग्रुपों में इसका लिंक शेयर करें। जो आपसे राय मांगी जाती है उसका इजहार भी ज़रूर किया करें। दोस्तों, जैसे मंसूर अली शाह साहब वापस आए हैं, इक़्तिदार के ऐवानों में एक हलचल सी है, एक बेचैनी तो है, एक राय तो पाई जाती है कि चीफ़ जस्टिस साहब जो हैं वो तो चीफ़ जस्टिस नहीं बने मंसूर अली शाह, और सुपरसीड होने पर इस्तीफ़ा भी नहीं दिया। इसका मतलब है कुछ तो उनके माइंड में चल रहा है। इतने सादा तो नहीं है शाह साहब के चुप करके बैठ जाएं, गुस्सा तो उनको है। ज़ाहिर है यार, एक बंदा चीफ़ जस्टिस बनने के लिए तैयार बैठा हो। आपको वो फैज़ हमीद वाला याद है ना चक्कर, के आखिरी दम तक उन्होंने लड़ाई लड़ी थी, लेकिन खैर वो मशवरा मान गए थे और उनसे वो इस्तीफ़ा दे गए थे, तो खैर उनके हक़ में वो बेहतर हो गया था। लेकिन यहाँ पर शाह साहब क्या करने वाले हैं कोई पता नहीं, क्या करेंगे, कैसे करेंगे। पार्लियामेंट खैर अपनी तैयारी करके पूरी बैठी हुई है। ऐसे में पीटीआई की साइड लेने वाले यूट्यूबर्स ये खबर रिपोर्ट कर रहे हैं, तो फिर इसको जियो ने भी रिपोर्ट कर दिया है। नए चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस याह्या अफरीदी से ख़त लिखने वाले इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजेस ने मुलाकात की है। ज़राए के मुताबिक चीफ जस्टिस पाकिस्तान ने हलफ बर्दारी के बाद हाई कोर्ट्स के एडमिनिस्ट्रेटर्स जजों से मुलाकात की थी। ज़राए ने बताया कि चीफ जस्टिस से मुदाखलत का ख़त लिखने वाले इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजेस ने हलफ उठाने के अगले दिन ही चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट से मुलाकात की है। अब यूट्यूबर ये दावा कर रहे हैं कि वो जिन जजों ने ख़त लिखा था उन्होंने शिकायत लगाई है और अपने ख़त का दोबारा जो प्रिंट करके कॉपी वो चीफ जस्टिस साहब के हाथ पे पकड़ा देगी हैं। वही बातें ने चीफ जस्टिस को अपनी बातों से मुतमईन करने की कोशिश की और जस्टिस याह्या अफरीदी ने आगे मुतल्लिका लोगों तक बात पहुंचा दी है कि आप पर दबाव ना डाला जाए। बहरहाल ऐसा होना मेरी नज़र में तो मुझे काफ़ी मुश्किल लग रहा है कि ऐसे मुमकिन है कि चीफ जस्टिस साहब बनते ही हुकूमत से या फिर मुतल्लिका लोगों को कॉल करके कहें कि जनाब आप ये हमारे 6 बच्चे हैं, ये काफ़ी डरे हुए हैं, सहमे हुए हैं, तो इन पर ज़रा हाथ हल्का रखें। ऐसा मुमकिन है, हो भी सकता है, लेकिन अब ये मुझे तो कम अज़ कम नहीं पता। ये तो अब आप ही फैसला कर सकते हैं। आप लोग इस पर कमेंट करेंगे कि ऐसा मुमकिन है। हुकूमत को भी कहना शुरू कर दें और मुतल्लिका लोगों को भी कहना शुरू कर दें कि जो उनको तंग कर रहे थे, जिनके ख़िलाफ़ वो ख़त लिखा उन्होंने, कि इन पर प्रेशर न डालें। बहरहाल यूथियों के अपनी एक अलहदा ही जन्नत है जिसमें वो रहते हैं, ख्वाब देखते हैं। इस मुल्क में जस्टिस मंसूर अली का क्या किरदार होगा, मुझे लगता है कि ये अभी थोड़ा सा कहना जो है वो कबल वक्त है, लेकिन सादा नहीं होगा, तेल वाला होगा। जस्टिस मंसूर अली शाह कब होगा, कैसे होगा, क्या करेगा, ये भी किसी को नहीं पता। लेकिन एक बात पक्की है कि वो एक मिसाल है, ना ही दी जाए तो बेहतर है। अब जब ज़ाहिर है कि सट लगी उन्होंने तो वो फुनकारेगा तो सही, ये तो नहीं हो सकता ना। खैर, इमरान खान को चुप का दौड़ा पड़ गया है और बताया जा रहा है कि इमरान खान ने 2 दिन से मुकम्मल खामोशी इख्तियार कर रखी है। कमरा अदालत में सहाफ़ियों से भी 2 दिन से कोई बात नहीं की। रोस्टम पर जाकर अदालत से भी कोई शिकायत नहीं कर रहे। पहले इमरान खान सहाफ़ियों को पूरे मजमून लिखवा दिया करते थे, बड़ी बड़ी फिल्में भी सुनाते थे, सहाफ़ी लपेटते रहते थे, वो बातें भी नहीं करता। पहले जज को शिकायतें लगाता था, फ़लाँ कर्नल मैनेज कर रहा है, फ़लाँ जेलर मुझे तंग कर रहा है। असल ख़बर यह है कि खान साहब को अब पता चल गया कि जेल होती क्या है। अब उनको हल्का सा महसूस कराया गया। पहले तो वो यूं थे जैसे ससुराल आए हैं, तो इसके लिए खान साहब 4-5 दिनों में ही टूट चुके हैं। क्योंकि देखें जेल जो होती है ना, वो तन्हाई में रह रहे हैं, और तन्हाई में भी इस तरह रह रहे हैं कि आपके सामने कोई नहीं आता 24 घंटे में से, और वो पूरे का पूरा इलाका आपके सामने सलाहें हैं, सलाहों सामने दीवार है, आपके पास कुछ भी नहीं करने के लिए। कितनी देर आप किताब पढ़ेंगे, नमाज़ पढ़ेंगे, कुरान पाक पढ़ेंगे। एक दफ़ा आता है, वक़्त आता है, मैं ये अपने पास से कर रहा हूँ, ये जो कैदी कर सकते हैं वो कुरान पाक पढ़ सकते हैं, किताब पढ़ सकते हैं, VIP हैं इमरान खान साहब तो वो प्रोग्राम देख सकते हैं, ये सब कुछ तो हो सकता है। खैर, लेकिन अब काफ़ी वो परेशान तो हैं। फिर इमरान खान को जब बाहर अपने साथ होने वाली कहानी का पता चला, गंडापुर की स्टोरी का पता चला, तो वो मज़ीद शॉक हो गए। अच्छा, बुशरा बीबी ने रहा होकर सारी सूरत हाल जांच कर दोबारा खान से मुलाकात की, बहनों ने भी मुलाकात की, सब बताया। पता चला कि पार्टी तो मेरी पार्टी रही नहीं है। इसके बाद खान साहब को चुप का दौरा पड़ गया है और वो शदीद डिप्रेशन का शिकार है। मेरे साथ पार्टी वही कर रही है जो मैंने लोगों के साथ सारी उम्र किया है। बिल्कुल ठीक है, होना भी ये चाहिए खान साहब के साथ, क्योंकि खान साहब ने जो लोगों के साथ सारी उम्र किया है वो अब लोगों के साथ जो है वो हो रहा है।
جو لوگوں کے ساتھ انہوں نے کیا ہے وہی خان صاحب کے ساتھ ہو رہا ہے ہونا بھی. دیکھیں قدرت کا جو نظام ہے نا اس سے چیزیں آپ آگے پیچھے نہیں کر سکتے. آپ ایسی کوئی ظلم اور زیادتی کریں اور آپ کے ساتھ نہ ہو، یہ ہو نہیں سکتا. تو خان صاحب ماشاءاللہ تو پھر آپ کو پتہ ٹاپ پر تھے. خان صاحب جو چیزیں کیا کرتے تھے وہ آپ بہتر جانتے ہیں کہ خان صاحب کیا کیا کرتے تھے. بٹ اینی ہاؤ یہ بات تو کنفرم ہے کہ خان صاحب جو ہیں وہ اب اچھا زیادہ دیر چپ رہ سکیں گے، یہ ایک سوالیہ نشان ہے. تو اس سوال کا جواب بھی ضرور دیجیے گا کہ کیا خان صاحب زیادہ دیر تک چپ رہ سکتے ہیں؟ کیونکہ ممکن نہیں ہے نا. خان صاحب کبھی چپ رہے نہیں ہیں جب سے وہ بولنا شروع ہوئے ہیں. ایک اور اہم پیش رفت ہوئی ہے. سینٹ کی قائمہ کمیٹی برائے قانون نے سپریم کورٹ میں ججز کی تعداد 25 کرنے کی منظوری دے دی ہے. یہ بہت اہم خبر ہے. اب سپریم کورٹ کے جج 25 ہوں گے. ججز کی تقرری بھی ساکم نثار والے طریقے سے نہیں ہوگی بلکہ نئے طریقے سے ہوگی. اب کوئی یوتھیا اور فیملی کا جج نہیں بن سکے گا اور ان ججوں کے آنے کے بعد آئینی بینچ کا فیصلہ ہوگا. کیونکہ آئینی بینچ میں 5 جج جانے سے ججوں کی تعداد کم رہ جائے گی، اس لیے تعداد 25 کی جا رہی ہے اور یہ بل جلد ایوان سے منظور کرایا جائے گا. ڈیفینیٹ یہ تو بڑی لاجیکل سی بات ہے نا کہ اگر آئینی عدالت کے لیے آپ کو یا آئینی بینچ کے لیے آپ کہہ لیں، کیونکہ اس کو عدالت کا نام نہیں دیا گیا، آئینی بینچ کا نام دیا ہے. تو اگر آئینی بینچ کے لیے آپ کو لوگ چاہیے تو پھر ظاہر ہے آپ کو یہ پھر کوڑا کوٹ پر نہ پائے گا نا، کیونکہ اس کے بغیر تو گزارا ہی نہیں ہے. کوڑا جسے پنجابی میں کہتے ہیں کہ کوڑا کوٹ پر تو بغیر گزارا نہیں. ججوں کی تعداد بڑھانی پڑے گی اور اگر آپ ججوں کی تعداد نہیں بڑھائیں گے تو پھر یہ بھی ایک مسئلہ ہے، کیونکہ 5 جج 17 میں سے چلے جائیں گے تو 12 جج تو پورا سسٹم نہیں چلا سکتے. تو اگر 25 کر دیں گے، 20 چلے بھی جائیں گے تو کم از کم 5 چلے بھی جائیں گے تو 20 جج تو کم از کم باقی رہیں گے. اور میرے خیال میں اس پہ کسی جماعت کو کوئی پرابلم بھی نہیں ہوگا اور ممکن اس پہ پاکستان تحریک انصاف کو بھی پرابلم نہ ہو. اور ایوان سے یہ جو ترمیم ہے وہ ایک جسے کہتے ہیں کہ سب مل کر اگر کر لیں گے تو اس کا اثر اور بھی اچھا پڑے گا. لیکن اس سے فائدہ ملک کو ہو یا کسی اور کو ہو، خان صاحب کی پارٹی کے لیے ان کے ساتھ بیٹھنا جو ہے وہ کافی مشکل کام ہوگا. دوستو آج ایک نیو ٹی وی کے ایک میں پروگرام میں تھا جس میں پی ٹی آئی کے ندیم قریشی صاحب تھے. بڑی میں ہمیشہ ان کے ساتھ میں نے کافی دفعہ پروگرام کیا ہے. وہ بننے کی کوشش کرتے ہیں، ان کی کوشش ہوتی ہے کہ پروگرام میں کوئی ایسی چیزیں ہو جائیں کہ ان کا سوشل میڈیا اٹھا کر وہ نظروں کے سامنے آئے کہ ندیم قریشی نے بڑی بدتمیزانہ کوشش کی، جو کہ ظاہر ہے پاکستان تحریک انصاف کا ایک سٹینڈرڈ ہے کہ اگر اس سٹینڈرڈ کی گفتگو کرو گے تو پھر ہی بات بنے گی. خیر، جب ذکر ہوا کہ امریکہ کے 60 سینیٹر کے مقابلے میں پاکستان کے 160 ارکان نے بھی خط لکھ دیا تو موصوف نے کہنا شروع کر دیا امریکی سینیٹر بہت مقدم ہے، آپ ان کی توہین کر رہے ہیں. اب اندازہ کریں. اور بلکہ ساتھ انہوں نے یہ کہا کہ یہ جو پاکستانی سینیٹر ہیں یا جو پاکستانی ایم این ایز ہیں، یہ ٹکے ٹکے پہ بکنے والے لوگ ہیں، ان کی کیا اوقات ہے، آپ توہین کر رہے ہیں امریکی سینیٹرز کی. تو میرے لیے یہ بات برداشت کرنا کافی مشکل کام تھا کہ بھائی آپ جس ملک میں بیٹھے ہوئے ہیں، جس کا کھاتے ہیں، اس کو آپ اتنا لو لے کے جا رہے ہیں کہ آپ کے ملک کے مطلب جو دیکھیں عمران خان صاحب کے دور میں کیا ہوا تھا. حاصل بزنجو صاحب تھے، 58 ووٹ تھے اور اس کے بعد جو سنجرانی صاحب سے ان کے 38 ووٹ تھے. 38 والے کو جتا دیا گیا اور 58 والا ہار گیا. تو کیا اس وقت جا کے ہم نے امریکہ میں بیٹھ کر یہ باتیں کی تھی؟ کیا گھٹیا ترین قرار دیا تھا اپنے ایوان کے لوگوں کو؟ دیکھیں ایسا نہیں ہوتا، لیکن یہ لوگ اتنے دشمنی میں آگے چلے گئے ہیں کہ ان کو پتہ ہی نہیں لگتا یہ کیا کر رہے ہیں، یہ کچھ کہہ رہے ہیں. خیر، سیاسی اختلاف کے چکر میں ملک کو اتنا گرایا کہ امریکی سینیٹر کو مقدس بنا دیا. یہی نہیں، موصوف نے پاکستان کو جیسے میں نے آپ سے کہا کہ بکاؤ مال قرار دیا کہ یہ جو پاکستانی سینیٹر ہیں، یہ جو پاکستانی لوگ ہیں، یہ 160، ان کی کیا اوقات ہے. ان کی امریکی جو سینیٹر ہے وہ بھائی امریکی سینیٹرز 5-5 ہزار ڈالر میں بک جاتے ہیں. آپ کیا بات کر رہے ہیں؟ 5-10 ہزار ڈالر کے دیکھیں، $10,000 ہی آپ نے دینا ان کو، اور کیا دینا ہے؟ $10,000 میں آپ ان سے لکھوا لیں. انہیں کرنا کیا کہ خط لکھنا. ان کے خط لکھے کی اہمیت کیا ہے سوائے پاکستان تحریک انصاف کے سوشل میڈیا کو وہ خط کو دنیا کا بہت بڑا ہوا بنا کر پیش کرنے کے علاوہ اس میں کیا ہے؟ کچھ بھی نہیں ہے. خیر، جو ان کی ہونی تھی وہ تو ہوئی. میرے ساتھ عظمیٰ کاردار صاحبہ تھی، انہوں نے بھی سافٹ ویئر جو ہے وہ پوری کی پوری جو کرنے کی کوشش کی، اپڈیٹ ہوا. خیر، جس تھالی میں کھاتے ہیں اس میں چھید کرتے ہیں، یہ بڑی دکھ اور تکلیف والی بات ہے. چلتے رہنے دیں، کوئی بات نہیں، اس میں کوئی اتنی بڑی بات نہیں ہے، مطلب یہ ہو جاتا ہے. لیکن اگر آپ اب یہ سب کچھ کریں گے تو میرے خیال میں یہ تو پھر زیادتی ہو جائے گی. آپ یہ کہیں کہ جناب ہم نے اس کو ایسے کر کے لے کے چلنا ہے، یہ تھوڑا سا زیادتی ہے. تھوڑی سی نہیں، ٹھیک ٹھاک قسم کی زیادتی ہے، بہت بڑی زیادتی ہے. لیکن پاکستان تحریک انصاف کو اتنا آگے نہیں جانا چاہیے کہ وہ جا پر یہ بات بھول جائیں کہ جس ملک کا وہ کھاتے ہیں، جس ملک میں رہتے ہیں، جس ملک میں وہ حکمرانی کرنا چاہتے ہیں، ان کے ساتھ جو کر رہے ہیں یہ بہت بڑی زیادتی ہے. ایسا نہیں ہونی چاہیے. آج ایک ٹرینڈ چل رہا تھا جو کہ پی ٹی آئی جو دہشت گردی کرتی ہے سڑکوں پر، کہ لندن میں جو ٹیررزم کرتی ہے، جو پولیٹیکل ٹیررزم کرتی ہے، وہ ٹرینڈ بڑا کمال کا ٹرینڈ رہا. آپ دوستوں نے اس طرح اس میں سے ٹویٹ کیے. دیکھیں میں آپ کو ایک بات بتاؤں، ایک بات ذہن میں رکھ لیں، یہ جو آپ کے
ट्वीट, आपके ट्रेंड और आपकी ईमेल्स हैं, आपके मुल्क में इनका कोई असर नहीं होता होगा, यहाँ पे कोई सुनवाई नहीं होती होगी, लेकिन यूरोपीय ममालिक में, अमेरिका में ये जो आपके मेले देखें, ये ऑक्सफोर्ड में क्या हुआ था। ऑक्सफोर्ड में जब जुल्फी बुखारी ने कहा था कि ऑक्सफोर्ड ने कहा है कि इमरान खान साहब जो है वो आए हमारे साथ इलेक्शन लड़े और वो ऑक्सफोर्ड के चांसलर बने, जब आर एस शहजाद साहब ने मेल की थी तो उनका जवाब आया था कि जनाब हमारे तो दाखिले नहीं खुले, अभी तो हमारे तक पता ही नहीं है, अभी ये फलां महीने में इसकी जाके ओपन होगी, फिर उसमें नाम जमा करवाएंगे, फिर वो उनमें से जो डिसाइड होगा वो करेगा, अभी तो नामो निशान नहीं है। तो एक ईमेल से वो सारे का सारा जो पाकिस्तान तहरीक इंसाफ दाद अप्पा लगाया करती थी वो ज़ीरो हो गया। तो जब आपसे ये कहा जाता है कि मेलें लिखें और ये मेल्स आपके जो ट्वीट हैं, आपके जो ट्रेंड हैं, दरो दीवार हिला देते हैं। और आज आपने देखा कि आज पाकिस्तान तहरीक इंसाफ किसी किस्म का कोई ऐसा करने के बारे में उनका कोई ऐसी राय नहीं आई या उनका कोई ऐसा नहीं आया कि वो यूके में दोबारा करेंगे। तो अगर ये आप लोग प्रेशर डाल के रखेंगे तो इंशाअल्लाह ताला ज़ाहिर है पाकिस्तान मुस्लिम लीग नून जो है वो 4 साल में उनके खिलाफ को कंप्लेन नहीं कर सकी। बदकिस्मती कहिए इसको, शराफत कहिए, ये मियाँ साहब की प्यार और मोहब्बत कहिए कि वो इस तरह नहीं गया। लेकिन मेरे ख्याल में ये मैं और आप और पाकिस्तान मुस्लिम लीग नून के वर्कर्स और आम लोग, सिविल सोसाइटी के लोग, हर बंदे को तकलीफ़ और दुख है कि ये हो क्या रहा है यूके में। तो उसको करने के लिए हमें इस ट्रेंड में ज़्यादा से ज़्यादा हिस्सा लेना चाहिए। अभी भी ये ट्रेंड चल रहा है तो आप इसमें ज़्यादा से ज़्यादा हिस्सा लें और इसमें ज़्यादा से ज़्यादा ट्वीट करें ताकि इसका जो है वो सुनवाई जो है वो यूके के ऐवानों तक पहुँचे और वहाँ पर फिर खुद ब खुद देखें। प्रोटेस्ट करना आपका राइट है। हॉलैंड में रहते हैं आप, यूरोप किसी मुल्क में रहें, आप गवर्नमेंट से इजाज़त लेते हैं, एक जगह उन्होंने मुहस्सिस कर देती है, वहाँ पर आप खड़े होकर प्रोटेस्ट कर सकते हैं। लेकिन ये गाड़ियों के पीछे भागना, ये गालियाँ निकालना, ये हैरेसमेंट है, ये दुनिया में किसी जगह पे नहीं है। लेकिन आई डोंट नो यूके की गवर्नमेंट कैसे बर्दाश्त किए जा रहे हैं। मेरे लिए तो मतलब मैं यहाँ पे किसी को गाली निकालूँ, किसी के पीछे भागूँ, ये ऐसा होता नहीं है यहाँ पर। लेकिन पता नहीं क्या है। खैर, अब हम लोगों ने कोशिश की है तो हम लोग इसको रोकेंगे और अपनी तरफ से पूरी कोशिश करेंगे। आप लोग अपना ख्याल रखें। वी लोग के जिस भी हिस्से पर आप बात करना चाहते हैं ज़रूर करें, मेरी आपसे गुजारिश है, उस पर कमेंट करें। अल्लाह ताला की ज़ात आप लोगों को अपने हिफ्ज़ व अमान में रखें। हमारी दुआएं हमेशा आपके साथ हैं। खुश रहें, आबाद रहें। अगले वीडियो में फिर मुलाकात होगी। खुदा हाफिज़।